राम राम जी, वीडियो थोड़ो सो लेट आयो है, पण पूरो देखोगा तो मजा की फुल गारंटी है। ब्यूं पहली थाने बता दूं, आपणी सैनिक एकेडमी वाला विशेष ऑफर लेर आया त्योहार के मौके। जका बच्चा सैनिक स्कूल की तैयारी करबो चावे, मिलिट्री स्कूल की तैयारी करबो चावे या नवोदय की तैयारी करबो चावे, बाने 10% की छूट है। अर म्हारो नाम लेगा तो 20% की छूट मिलेगी। आपणी सैनिक एकेडमी, एलन के गेलन, पिपराली रोड सीकर में। हाँ, राम राम सा। वीडियो में लाइक, शेयर, कमेंट करबो मत भूलजो। मन्नू, तू ही है ना? हाँ, मैं गेलो आइडिया लगायो। पण तू ये मुंह क्यों लको रखे? कठे कोई कालो मुंडो करे हो के? अरे थूक तेरा मुंडा मुंह, शुभ शुभ बोल। मेरो ब्याह मंडरियो है, मैं साव चढ़ रहा हूँ। ओ गमछो तो मैं जणा राखूं रे थोड़ो यार। चेहरा पर गलो आ ज्या, गोरो गोरो दिखे। ब्याह मंडते सही लगावे हो। अच्छा, अच्छा, वो तो यार बढ़िया काम होगो तो यार, हैं? तो अठे क्यां ताई खड़्यो है? अरे यार, आ फुहारा की वजह हूँ उकचूक होगो। अठीनलो फुहारो बठीन जाए ने, जितना तो बठीनलो अठीन आ जाए, अठीनलो बठीन जाए, बठीनलो अठीन आ जाए। अब यार, काल ने भीज जाऊं, कोई छांटा छूंटा लाग जाए, कोई सर्दी जुकाम हो जाए, थोड़ी दिक्कत हो जाए यार। बी वजह हूँ थोड़ी दिक्कत हो रही है। तने बेरो है, तेरी सुणेड़ी कोनी के पाटा पर हूँ पड़र बा हो जाए भी, मतलब अब यार साव चढ़ रहा हूँ, ठीक कोनी रह थोड़ी सी। सन देख कत्ती जोर की गर्मी है। हाँ, हाँ, सही है। गलो ले, मैं भीज जासी तो, आजा, मैं कर देसी यार, तन तो ठों, मैं निकला देऊँ, आजा। रे छांटो न लाग जा मेरो। आजा, आजा, मेरा अड्डा, आजा जी तू, अब आ गया अब सी। मैं साव चढ़ रहा हूँ। हाँ, अब आ गया, अब आ गया। अरे लगवा दियो ना पहले पानी को छांटो। ऐसी ऐसी सगळा काम क्या? अरे तो एक आधा छांटा में के बिगड़े, कौन सा माटी को डगलिया है तू? माटी को डगलिया कोनी, मैं साव चढ़ रहा हूँ, काल ने कोई दिक्कत हो जाए, जुकाम लाग जाए, तन बेरो, मैं इस चीज को भरोसो कोनी करूँ, बोले तो हाथ नाको लाग गया। लाग गई रे यार। लगवा, मैं उडीक ले तो बिन, लाइट जाती ना आजा तो। आजा, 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 ये क्यों कोनी बिगड़े? तावड़ी निकल रही है साइकिल। गलो खराब हो जाए। और देख, मैं 40 साल भी इन्हें उडीक सकूं ने, तो मैं आधी पौन घंटा ने इन्हें भी, फुहारा ने भी उडीक ले तो लाइट जाती नहीं, आ जा तो मैं छांटा लाग बाको डरतो कोनी रहता। नहीं, बात तो कोई बात कोनी। पण यार, ये अचानक ही। अचानक ही? अरे तो तेरो दिमाग खराब है, कोई काची मौत हुई है जो अचानक ही? ब्याह मंडिया मेरो। नहीं, मतलब, ये ठाकुर पीढ़ी ने कोई चर्चा ही कोनी करी ने, जणा, जणा के? अरे चर्चा 40 साल ताई करी, तमाशा कठे तोरण मारवा जैसो कोनी छोड़्यो। अब के चर्चा नहीं, खाली 3 ही दिन, 3 ही दिन ठा पड़सी, कारड देसु ने जणा ठा पड़सी, बरात कठे जासी। समझ कोनी, वो भी भवन में करियो, इयां कोनी करियो, लाडी। देख लिया मैं थाका, सब ढंग देख लिया। रिश्तेदार, ठिकाना, भाईला, सब चेपेड़ो राख्या पूरो बुरी हाल तरीका हूँ। मतलब, समझ कोनी? मत ही सेट कर दियो, सगळो सिस्टम सेट है। अरे सेट? कोई मोल ले हूँ कि मैं यार, जो सेट कर लियो, काई मतलब यो सेट को? मतलब तू तेरे दम, खुद ही कर रहे हो ना, एक दो ही दमा पर ही। हाँ। हाँ, थारे भरोसे तो कर देख लिया, घणा ही दुख पाड़ा। अब हो जावे दे। पगां पड़ जाऊं तेरा। अब अरे तन तेरा बाप की सौगन, कोई फालतू की चर्चा भी मत करजे। कोनी करूँ, कोनी करूँ। हाँ, बस तो, बस मेरो राम निकल गो, जो मेरो दिनमान माड़ा आज तू मिल गयो मन अचानक ही फुहारा के चक्कर में। अरे तो मेरी बात तो सुन तू। अरे मैं तेरी बात घणा ही दिन सुन ली, तू मेरी बात सुन अब। तन्ने अब वाला 5 दिन है नहीं, हाँ। बाड़ा मेरे सागे रहणू पड़सी। ए कारडिया कुरडिया बंटवा दे, ड्रेस डी को नाप दिवा दे, अर मतलब पूरो एकदम सागे रह। क्यों, मैं सावा चढ़ेड़ो रहेगो, काल ने कोई दिक्कत हो जाए यार, मोटरसाइकिल पर चालबा को धर्म कोनी रे यार, पड़ जावा, लाग जावा। इयां तो क्यों कोनी, अपने यहाँ कोथी गल जाए। हाँ, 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 हाँ। तू मेरे सागे 5 दिन बाड़ा सागे रह। तो बाड़ा 5 दिन में रह जैसी भाई, कोई दिक्कत कोनी। चला ठीक है। पण मेरे अब 1 घंटा भर को काम है, वो पहले मन करवाना आणो पड़े, दो तीन। अरे तो चाल यार, तेरो काई काम नाके थोड़ी है, चाल। हैं? चाल, 1 घंटा तेरे सागे हूँ। तेरे मेरे सागे आजा। आजा, जना देख, मकान है। आजा। पंख्या, 1 घंटा को मतलब 1 घंटो ही है, 1 घंटा ज्यादा कोनी रुक सकूंला मैं। तने बेरो ने सावा चढ़ेड़ो आदमी, गीता में गेड़ी लुगाई का बोला काम हुआ है। ना, ना, देख कोई काम है तो समझ देख दिखाऊं। ए जकी पट्टियां पड़ी है ने, वो देख दिखे के तने? ए जकी पट्टियां है ने, मनु, अरे, देख, ए जकी पट्टियां पड़ी है ने नीचे। हाँ। ए चढ़ाणी है बस खाली आपां। 1 घंटा का मांय चढ़ा देस्यां, फिर पछे चालां, बस 5 दिन फ्री फ्री। तू रुक। मैं तेरी सौगन खार को झूठ कोनी बोलूं। काल ही धरण ते बाहर आयो हूँ। वजन भार वाला काम मैं कोनी करूँ भाई। अर अब मैं तो सौगन ही ले ली चढ़बा का नाम, बस घोड़ी चढ़ांगा भाई रे। ओ काम कोनी करूँ, चाहे तू टाल ही कर दे भाई। अरे मर मेरा यार, काम हूँ डरगो? पहली कोई छोरो जलमतो ना, सोचता के ओ छान उठाबा के काम आसी, ओ पट्टी उठाबा के काम आसी, कम से कम क्यूं काम तो आतो ना वो, हैं? तो बी टाइम की बात ही, जद काम आतो, आजकल बोला काम है। समझ गए ना? अब आरसीसी घलवाओ, आपणे पान पट्टी घलासी के? अब बताए, आरसीसी घलवाओ, छान कीकर देखी है तू? लोग छान उड़ाबा में ही रहे, घलावे कोई कोनी, समझ गो नहीं? अरे तो कतोक जोर आवे यार बींके मांय। अरे जोर कोनी आवे, काल ने सूत कलड़ा हो जाए, मेरी तो लागी नहीं, सीधे सी होगी नहीं। बट घोड़ी पर चढ़ ये पेट दुखतो दुखतो रहूं ने, काल काई के बीन के टाइप को बीन है वो? काई हो जाए के मैं काई जवाब दूं भाई? तू मेरी बात समझे कोनी। हाँ। तने जोर कोनी करनो। हाँ। खाली हाथ लगाड़ राख लीजे, एक मार खाली टेक्निक को काम करनो है तने। पट्टी चढ़ाबा हूँ पहली चांद पर चढ़ानो पड़े। बींके बाद में पट्टी चढ़े। तो मैं कोनी चढ़ूं चांद पर? नहीं, तने कोनी चढ़नू, तने तो चढ़ानू है। ए, लो। अरे मेरा सूत कलड़ा हो जा थोड़ा सा, मैं साफ। ए, लो। बस, जान दो। आ लो। बस। बठीनूं ना जावे, ध्यान राखजो। आगे कोनी गई तो अठीने चली गई। अरे काल ने आंख में क्यूं पड़ जाए ना, आंख में दिक्कत हो जाए, सावा चढ़ेड़ो आदमी। भाड़ा में पट्टियां उठाई ने खड़िया रहगी। मैं तो रिस्क ली कोनी भैया, मैं तो ती की, ए ल्यो, मेल तख्ता पर पकड़ जान दियो सर पर, चांद पर ही चढ़ाड़ा राख्या भैया मैं तो। अरे से बठे चांद पर चढ़ाड़ा सा या मैं ही दब रियो बठे, पण यार एक बात बता बन्नू भैया। हाँ? तू ड्रेस ही सिमाली, मतलब तैयारियां बैरियां ही कर राखी है, मतलब इयां कॉन्फिडेंस भी होतो है जणा एकदम इयां, ओ चासणी बैठी कियां, बिचोलो कुण है? ए, बनेड़ा में गुण हुवे ने। हाँ। ना बिचोलिया आधी रात का बींदणी लादे। अत्ता दिन मेरे कहानी समझ में ही कोनी आई। 40 साल। हैं? हाँ। ये दुख पा लियो था मास्तियां के चक्कर में। अब तने सामे मिला ल्याऊं, म्हारला आदमी हूँ जो मेरो बिचोलियो ने। पांचवें दिन तो यां बींदणी आवेगी, गाजा बाजा हूँ। तड़के मुद्दो दिया वहां के तो। अत्तो जल्दी काम हो रे? अरे तो मैं कोने बनड़ो, बनड़ो, बनड़ो भारी है। यही घर है। हैं? तू यार को पग फेरो देख्यो ने, आगला का हाथी हाथी खुशखबरी आगी। मने तो लागे आगला के कोई जापो बाळो हो जना 108 आई है, कोनी के? लाओ साल तो डबल धमाका दिखाऊंगा, खुशखबरी मैं दिखाऊंगा तने। हेलो, अरे गोद बाबू गी परा, तू यूं कर ट्रैक्टर ले आ, बा काट आट मसाणा में नाखर आणा है, टाइम हुई, दिन बजी और हूँ। काई हुयो? आज ही पिंचर होणो हो काई थारे यार, तू आ काई करे पछे लारली पोर आज ही थने ठा ई है पछे। कोई रात भर थोड़ी रुकाला, घरे थोड़ी राखां, डोकरा ने लेके लगाणो कोनी काई? लेके लगाणो पड़ी, पर सूरज री लागणी जरूरी है। रात रा कुण रुकाली है, तो थने ठा ई है नी पछे, परिवार की तो पूरी। बांस आंस मंगाया कोनी मंगाया? हाँ, बांस आंस मंगा दिया, काचो सूत, मुंह से मैं जीव थोड़ी ले जावां, कंधा माथे ले जावां, पता उतार। घी को ई कहीजे। हाँ, घी को और चंदन को हगळो केवड़ो। बाया बेनड़ी आवेलो, बेंका दांत जुड़ जेला, पाणी की बाल्टी तैयार राखजो थे। हाँ, ठीक, ठीक। अरे भाई, तू बे बांस और पाणी वाला कैंपर बे लेर आई और हो। लुगायां के दांत जुड़ी ज्यूं होरा खुलावां ज्यूं। ठीक। धूप अत्ती तेज, चेहरो कालो हो जागो। अरे, ए जापा का घर में रागनी सी क्यां लाग री है? ऊं, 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 या क्या हो री है? ओ जापा को घर कोनी गनू। हैं? तेरे जापता को घर है। क्या? भेणियो गयो दिखे के कोई। घबराहट मचा राखी है जोर की। कदे बांसड़ा बूसड़ा बजाण लागे। बांस तो मेरे लागे ये कोनी हो सके। कोई हालत में कोनी हो सके। मेरे से कब तू, मेरा दिनमान अंदर बांस पर खड़्या के 1.5 लाख रुपया भोंकनी देना यार। वो देख ले टीम, मजबूत थोड़ी बहुत। सच्चाई गयो। मानणी कोनी है। मानणी तो पड़सी बन्नू भाई, अब गए जो तो गए। कोनी मानणी आवे, तेरी मानणी कोनी आवे। तू एक बार चेक कर, कांई ठा कोई मिर्गी को दौरो आयो है। क्यों तो मेरो पाणी को डेढ़ पेटी तो गई जकी गई, कारण छपका, बींदणी वालो ग्यार और मत बिया को बिया ही। मेरो की गेलो घलसी? तू मेरो पाड़े, एक बार आंख्यां चेक कर, कांई ठा जीवतो हो जाए। 7:30 एक बजे सी प्राण दे दिया है। गया। अरे तेरे को पोस्टमार्टम रिपोर्ट कोनी मांगी मैं, को मेरा बाप हो जीवतो है के? ए, नहीं गया यार, गया फिर गया। ए कोनी गया, मेरा सपना गया। आ कोनी उसका, मेरे कोनी मानणी आवे रे। वे बावड़ जा पाछ। नाड़ी चेक करे एक बार, कांई ठा जी बावड़िया। रे एक बार जिंदा जे रे। एक बार बावड़ जा तू, मेरा 5 दिन की बात है, फिर मेरा भलाई तू मर। भाई, सांस चालू है मेरे साहब, नाड़ी चाल रही है, हार्ट रेट तो आ रही है 88 और ऑक्सीजन आ रही है 95। आओ ना बात। झूठ बोल रहा? झूठ बोल रहा बेटा। मेरी चेक करी कर ऑक्सीजन। ध्यान कोनी था, आंगळ। अब कितनी आ रही है? अब तो खत्म आ रही है। गयो? हाँ। गयो भाई, के उपाय लागे? मरता कोई गाडा थोड़ी चुप है, थोड़ा बच्चा सर। के उपाय लागे? आपणे तो 100 वर्ष को होगो, क्यों? पाकेड़ो पान हो भाई, सो क्यों हो आके? काई कमी ही? बेटा हा, बू ही, पोता हा, बैकुटी तो काढो ही ला। अरे काढो लगाई, काढनी है, बैकुटी तो काढस्यां। ब्याह को सो काम करो यारो आपने, कोनी? अरे भाई, काई कमी, काई कमी छोड़ गया थां ताई? कोई पूछ वालो है, हैं? आज दादू थां ताई 100 बीघा जमीन छोड़ गयो है, चोखी थाके जायदाद छोड़ गयो है, हैं? भाई, काई कमी छोड़ी थां ताई? अरे मत या को बैकुटी काढो या गुलाल अर फूल अर गांव का देखे के यार कोई बैकुटी निकल रही है, कोई बनोरी जा रही है। ए, मत करो लाडी, काठा रहो थोड़ा यहाँ ने, छाती राखो। दादाजी, ये मेरे। अब देखो, किस्मत आला ही घर मूं दादाजी गया ही। ये तो आरड़ा गंडक नहीं कोन जाणते थे। मैं तो पड़ोसी हूँ, मेरो तो कायदो बने। भाई, मेरो बान बैठसी आज शाम का ही, जणा वो बाजळ मखा आसी ने, बियूं सांवटो ही ओ काम करवा दिया सागे को सागे। बियां अब दाग में काई ढिलाई है, तो दाग क्यों कोन दियो? मैं डीजे आला ने पहले बुला ल्यूं। बहन बेटी आई जावे कर मुंडो देख ले। ए बहन। बस आया कोन। काई टाइम हो रे? तो 5:30 बज गा, फेर सूरज की साख सी कोन लागसी। देख, बान बेटा ने फोन कर, कुण सो पावणो कोनी आयो? करियो थे फोन, वो मोटोड़ी बुआ आवे। अरे मोटोड़ी बुआ का चक्कर में म्हालो भाण सो ऊंचो हो जासी। ये होयो कांई तो? रात ने राबड़ी पीवी। हाँ। बीं बाद तानसेन गई बा, मुंडा में रेगी, पाछे बोलिया कोनी। वो हार्ट उर्ट फेल हो गयो के? अबे को कांई फेल हुयो, मैं तो मिस्त्री हूँ कोनी, कांई हुयो। अरे तो फेर भी कुछ तो बतायो होगो ना। 8 बजे हेलो मारियो। हाँ, 8 बजे भी तो बढ़िया है ना, 8 बजे बाद में तो चित रेवे गाड़ियां। मैं सुबह की बात करूँ। अच्छा, सुबह के 8 बजे। रोजीना दूध पिया। हाँ। आज मने कियो राबड़ी लाई दे। आखिरी इच्छा होली। कोई लिखेड़ा होगा चित्र पर काले। राबड़ी पीवी अर कियो म्हारा तो ना पासली घणी दुखे। हाँ, तो पासली की तो काफी लंबा टाइम हूँ दिक्कत है ना? हाँ, हाँ। पासली तो घणी लंबी दुखे हो, पछे गाम गियो मैं। हाँ। एक अठूं लोकल डॉक्टर पकड़ लायो। बिन बतायो जद बो कियो, जोधपुर ले जाओ। हाँ। गाड़ी भाड़े करी, जोधपुर भी गया। एक तानसेन खाई पछे मथुरदास रे गेट में बड़िया न आंख मीच ली। तो आ तो बारे काढो, दांत खराब हो जी ने। दांत खराब और कांई, गंडा काढ दे, नहीं तो देर ने जलावा। अब काची राखो लाडी, करे क्यों कोनी। गयो देखो, गयो देखो, गया तो घोड़ा ही कोना बठे। लिच्छू जाबा वाली चीजां गई, अब आंके गेल कोनी मरियो जाए। अन छोटा छोटा टाबर है, बिलखे है, बाने रोटी टुकड़ो भी खुवाणो है। हैं? मुंह में कोई पुड़िया को दाणो कोनी लियो, तेरे लाग री अन्न के दाणे की बात सुणता मैं भाग्यो आयो यार। मेरे कांई बात हुई? इयां काला एकदम। अरे फिर 5 दिन बाद में तो मेरो ब्याह ही है, तू क्यों कोनी हो? भाई, काम उभर तो होगा, पर काम, मतलब, हैं? तेरे याद तो है ना, लिच्छू भाई, कदे म्हारलो सिस्टम मत बिगाड़ दीजे भाई, तेरी सौगन। अब 40 साल को हूँ, अब वो ते शर्म आवे मने भाई, तेरो बा, हाँ। बन्नू भैया, दादोजी शांत हुया है, होली निकलण दे, होली निकलिया बाद सोचां, सवा महीना तो। अरे तेरे सवा महीना की लाग री, 40 होली निकल गई, 1.5 लाख गिणाया हमें। अरे दादो, मने बेरो के गयो, दादो मेरे सिर को परार मरसी। ते समझे? अरे गयो तो गयो, एक जाबा वाली चीज ने कुण पकड़ सके? बन्नू, समाज में बैठा हां, लोग हंसी, पड़ोसी हुई परार, पड़ोसी रो फर्ज मत निभाओ। लोग कहवे पड़ोसी पड़ोसी को दुश्मन हुवे, बा कहावत सिद्ध मत करो। सवा महीना की बात है, थम जाओ, सवा महीना बाद में आप सो क्यों? अरे मैं तो 40 साल डटी हूँ, 40 साल। अरे हाल्यो ही कोनी। अब कोई आस का पांखड़ा घाल्या थे, डेढ़ पेटी गिणर दी। अरे कठे, और कठे पूरो जासी, आजकल खाली उठी तो कोनी छोड़ रहे लोग। अरे मने काई बेरो दादा को जी निकलसी। एक को पाइप लगा ले, 5 दिन के जे जीवन ले यार। मैं तेरे साथ हूँ, पड़ोसी हूँ तेरो। पड़ोसी तो दिखे जका हिसाब बोलो बी हिसाब पड़ोसी सिद्ध होगा। अरे कमाल करे यार, तेरो दादो मेरो दादो पण। तो जब होली निकलण दे यार, सवा महीना की बात है। अरे कुण समझावे, फेर सर्दी चली जासी। सर्दी बन्नू काई लेणो देणो यार। मैं कार्ड छपा लिया, तो कार्ड में शायरी लिखवा दी, सर्दी का मौसम है, मेरे बन्नू भैया की शादी में आना जरूर जरूर है, घबराना मत जी बा। अब पर गर्मी का मां ऐसी है, मेरे माजरा धूल कोनी घाल सके, किसी आ काई शायरी लिखाई रे। कार्ड छपगा। दूजा छपावा समझ यार, दादू गियोड़ा है कर दिन हो जावे। यार लोग माजरा धूल घाली रे म्हारे के थारो दादू गियोड़ो और तू आ बैठ पंचायती करे। चोखो कोनी लागे बन्नू, बात समझ। तो तन्ने ब्यार लेणी है के बात, तू तो आंगली सीधी कर कह दे आगला ने के आगलो बरात लेर आवेलो, और बरात भी कुण सी, तू म्हारे यार, तू समझे कोनी लिच्छू। बन्नू, 40 साल ऊपर ना तो बढ़िया तरीका हूँ ब्याव करां यार थारो। यान कोई मातम तो है कोनी। चार जणा जाओ परणीजण ने, गूंगी जान लेर जाओ, चोखो कोनी लागे। समझ, चार आदमी जाओ। वाह यार, हैं? चार आदमी जासी, गूंगी जान क्यों जासी? डीजे लेर जासी, दो, एक आगे एक गेले ने बछेड़ उठवा दियो। बैकुंठी भी तो काढां दादा की, काई दिक्कत आ रही है बीं के मांय? अरे बन्नू, बठे दो डीजे ऑलरेडी बाजूड़ा है, बीं घर का तोरण मारीजूड़ा है। डट जा यार, सवा महीना की बात है। तो बींका बाजेड़ा हूला दो बार डीजे मेरे तो पहली बार बाज रिया, मैं तो मेरी खुशी करूँ कोनी करूँ? आ बताए, मैं गूंगी बरात क्यों काढूँ, क्यों सुहामण उडीकूँ, मेरा कारड कुरड सो क्यों खराब कोनी हुई जैसी का, मने आ बताए। सब पाछा छपा। आका मत कर, लोग हुणे, चोखो कोनी लागे। के बन्नू ने ना हिड़कियो उठ गो। अच्छा, मैं हिड़क गो, मैं हिड़क गो ने? जरा एक काम कर, मने कोनी चावे बींदणी, मने मेरा 1.5 लाख रुपया दे दे। रुपया तो अबार बन्नू भैया, दादा रे जरूरत पड़ी, समझ। अरे मैं शुभ काम में लगाबा ताईं लायो, ई डेड बॉडी ने सलटाबा ताईं खर्ची के यार, तेरो दिमाग खराब है के? दादो तो तेरो यार। अरे पंक्या, समझा यार, ले जा यार। तू बेइज्जती कराबा ताईं तैयार हो रे। आगला के घरां तो बठे कोई मरेड़ो पड़े, तू दाम मांग रे, तेरी शर्म कठे गई है? मेरो तो सिस्टम चेंज कर दियो ना। अरे कां को सिस्टम चेंज कर दियो? अठे मिनख मरेड़ो पड़े आगला के। मेरा डीजे बुक कर, मेरा कारड कुरड सो के छपड़, मेरी बेइज्जती कोनी होगे? मेरी बात सुन। हाँ। आज तो हुंकारा भरे, काल ने वो नट दियो ने तो है जका जाला इयां का इयां ही। हाँ, चाल तू मेरे सागे। बेइज्जती कराबा ने तैयार हो रे यार। लो अगर जी के बाद में कोई पार पड़सी। राम राम सा। वीडियो में लाइक, शेयर, कमेंट करबो मत भूलजो।